इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। जनाब डॉक्टर अताउर रहमान, मैं आपको, चीफ मिनिस्टर पख्तूनख्वा जनाब महमूद खान आपको, आतिफ खान आपको और आमिर हाशमी आपको, मैं आप सबको आज खराज तहसीन पेश करता हूँ कि ये एक बड़ा ज़बरदस्त इनिशिएटिव जो शुरू किया था डॉक्टर अताउर रहमान ने। और मैं इसकी थोड़ी सी आपको हिस्ट्री बता दूं कि जब तहरीक इंसाफ की पख्तूनख्वा में कोलिशन गवर्नमेंट थी 2013 में, तो मैं समझता हूं कि जो सबसे बड़ा, तब परवेज़ खटक चीफ मिनिस्टर थे, तो जो और भी बड़ी इन्होंने अच्छी चीज़ें की, हेल्थ कार्ड जो कि पाकिस्तान में एक यूनिक चीज़ हुई है कि हमारी तरह के मुल्क जिसके पास इतना पैसा नहीं है और हमें कर्ज़ों की किस्तें देने पड़ती हैं, उसके बावजूद पख्तूनख्वा ने जो हेल्थ कार्ड शुरू किया, ये बहुत बड़ा इनिशिएटिव था कि पहली दफ़ा एक वो मुल्क जिसके पास रिसोर्सेज ना होने के बावजूद एक फ़ैसला किया कि अपने निचले तबके के लोगों को हेल्थ इंश्योरेंस दी जाए। तो वो बहुत बड़ा इनिशिएटिव था। और भी बड़े आपने काम किए। पहले हमने, वो सूबा था जिसने पहली दफ़ा पाकिस्तान में क्लाइमेट चेंज और एनवायरनमेंट की बात की। कभी इससे पहले पाकिस्तान में दरख्त कटते थे, लगते नहीं थे। तो वो भी बहुत बड़ा इनिशिएटिव था। लोकल गवर्नमेंट का था आपका जो पहली दफ़ा, और फिर इदारों को मजबूत करना, और फिर टूरिज़म जो कि आज हम देख रहे हैं पाकिस्तान में एक्सप्लोड कर रही है। लेकिन मैं समझता हूँ जिसकी बड़ी दूर तक असरात जाएंगे, वो जो डॉक्टर अताउर रहमान आपने जो ऑस्ट्रिया जाके फॉहकशुले, ये जो जिधर ये जो हरीपुर में इस्टेब्लिश की यूनिवर्सिटी, इसका जो असर होगा ये आने वाली जनरेशन्स पे भी जाएगा। और मेरा ये ईमान है कि जो मुल्क बनते हैं वो एजुकेशन इंस्टीट्यूशन से बनते हैं, और जितनी क्वालिटी की एजुकेशन इंस्टीट्यूशंस होती हैं उतनी क्वालिटी की वो मैन पावर प्रोड्यूस करती है। इंग्लैंड ने 2 यूनिवर्सिटीज़ ऑक्सफोर्ड की, कैम्ब्रिज बनाई, और वो कई 100 साल तक दुनिया के ऊपर लीडरशिप इन 2 यूनिवर्सिटीज़ ने प्रोवाइड की। और सारा जो इंटेलेक्चुअल कैपिटल वो यहाँ से शुरू होता था, और उनके 2 स्कूल थे, ईटन और हैरो। तो पाकिस्तान में हमने जो नहीं किया काम आज़ादी के बाद, हमने तालीम के ऊपर वो ज़ोर नहीं दिया, ना हमने तालीम पे एक 3 टियर्ड सिस्टम ले आए, इंग्लिश मीडियम, उर्दू मीडियम, दीनी मदरसे, जो 3 मुख्तलिफ कल्चर्स प्रोड्यूस कर रहे थे पाकिस्तान में। और इसके बहुत नेगेटिव असरात हैं सोसाइटीज़ में। हमारी सोसाइटी के अंदर कई प्रॉब्लम्स इस 3 टियर्ड एजुकेशन सिस्टम से आया। तो इसके ऊपर भी तवज्जो नहीं दी। यह पहली दफ़ा है पाकिस्तान में कि कोर सिलेबस, कोर करिकुलम हमने एक ही बनाया क्लास 5 तक, और इंशाल्लाह उसके बाद ऊपर भी लेके जाएंगे, ताकि एक मुल्क में एक नेशन बने। कौम तो बनती है कॉमन नज़रिए से, तो जब 3 मुख्तलिफ नज़रिए जा रहे हों तो वो कौम में कोहेशन नहीं आती। तो जो अब दौर आने वाला है, पहले से भी आ चुका है, लेकिन जो आगे मज़ीद आगे बढ़ने लगा है वो टेक्नोलॉजी का। और ये जो स्पेशल टेक्नोलॉजी जोन आज इधर इस्टेब्लिश की है, इसका मुझे खुशी है कि ये पूरा, जिस तरह आतिफ खान का पूरा इकोसिस्टम है, ये पूरा सपोर्ट करेगा इसको। और इसके ऊपर आपने आतिफ खान बात की कि महमूद खान ने रिसोर्सेज पैदा की 10 अरब रुपया। जितना भी पैसा आप इसमें खर्च करेंगे, उसका उसकी सिर्फ अच्छे असरात सारे माशरे में जाएंगे। यानी हमारी यूथ सबसे, दुनिया में तकरीबन सबसे यंग आबादी है पाकिस्तानियों की। हम बोल हैं कि मेरे ख्याल में यमन के बाद पाकिस्तान दुनिया में 2nd नंबर पे है जिसकी सबसे यंग पॉपुलेशन है, कि 30 साल से कम तकरीबन 65% पॉपुलेशन है। तो ये एक बहुत बड़ी रिसोर्स है पाकिस्तान की, और इसके ऊपर जितना हम इन्वेस्ट करेंगे टेक्नोलॉजी के अंदर और टेक्नोलॉजी की एजुकेशन में, तो उतना पाकिस्तान का फ़ायदा है। और आतिफ खान, आपने ये भी बात की एम्प्लॉयमेंट की, ये बिल्कुल आपने बात ठीक की कि यूनिवर्सिटीज़ में जो
ہم پروڈیوس کرتے ہیں یا ایجوکیشنل انسٹیٹیوشن سے اس کا کنیکشن نہیں ہے ملک کی ریکوائرمنٹ کا، لہٰذا وہ بے روزگار پھرتے ہیں. کئی میرے گھر کے باہر کئیوں نے پروٹیسٹ کیا ایک دفعہ، پی ایچ ڈیز تھے، وہ بیچارے بے روزگار پھر رہے تھے کیونکہ کنیکشن نہیں تھا پاکستان کی ریکوائرمنٹس. ہمارے ملک کو ایک طرف شارٹیج ہے اسکلڈ مین پاور کی، دوسری طرف بے روزگاری ہے. تو یہ جو آپ نے یہ جو انویسٹ کریں گے آپ آئی ٹی کے اندر، اور اس میں شارٹ کورسز ہیں، 6 مہینے کے کورسز ہیں، اور آف کورس جتنا آپ پڑھانا چاہیے تو ایک سمندر ہے. تو اس سے ایک تو امپلائمنٹ ملے گی ہماری یوتھ کو، کیونکہ یہ بہت بڑا چیلنج ہے کہ ایک بڑھتی ہوئی آبادی کے اندر امپلائمنٹ دینا، اور اس کے بعد پھر ملک کا بھی بہت بڑا فائدہ ہوگا. ہم نے تھوڑی سی انویسٹمنٹ کی، رکاوٹیں دور کیں جو کہ ٹیکنالوجی کمپنیز کے راستے میں تھیں، اور ہم ابھی دیکھ رہے ہیں کہ 45% گروتھ ایک سال میں ہوئی، اور اب ہماری جو ایکسپورٹس آئی ٹی کی ایکسپورٹس کی گروتھ ہے وہ ہم ایکسپیکٹ کریں 75% بڑھے گی. تو اس کا مطلب کہ یہ وہ شعبہ ہے جس کے اندر ہم جتنا انویسٹ کریں گے اس سے ملک کو بھی فائدہ ہے اور ہماری یوتھ کو بھی امپلائمنٹ ملے گی. تو میں پھر سے آپ ڈاکٹر عطاء الرحمان، کیونکہ آپ میں یہ فاسٹ سائٹڈنس تھی، آپ نے بڑے زور لگا کے اور بڑی پرسسٹ کر کے یہ فوق شعلے بنائی جو یونیورسٹی یہاں. تو مجھے پتہ ہے کہ انفارچونیٹلی ہمارے یہ پرائرٹی ملک میں تعلیم کے اوپر اتنی رہی ماضی میں، تو اس کا جو امپیکٹ ہے اور انشاءاللہ آنے والے دنوں میں ہوگا. اب ساتھ یہ جو اسپیشل ٹیکنالوجی زون بھی یہاں اس کے ساتھ جوڑ دیا ہے، تو یہ سارا ایک دوسرے کو فیڈ کریں گے، اور انشاءاللہ یہ آنے والے دنوں میں پھر سے کہوں گا کہ پرویز خٹک آپ کی جو گورنمنٹ تھی اس کا یہ وقت ثابت کرے گا کہ سب سے بڑا انیشیٹو جس کے فار ریچنگ امپیکٹ ہوں گے سوسائٹی کے لیے. تو میں محمود خان آپ کو بھی آج اس کے لیے مبارک دیتا ہوں، اور میں یہاں ہری پور میں جو کہ ہمارے یہ جو سارا ایکو سسٹم بنا ہوا ہے، اس کا مجھے خوشی یہ ہے کہ یہ اب کمپلیمنٹ کریں گے ایک دوسرے کو. اور میں اپنی طرف سے یہ کہنا چاہتا ہوں کہ ہماری ریکارڈ ٹیکس کلیکشن ہوئی ہے ماشاءاللہ اس سال اب تک، اور بڑھتی جا رہی ہے. تو جیسے جیسے ہمارے پاس پیسہ آتا جائے گا، یہ میں آپ کو اشور کرتا ہوں کہ وہ صرف ہمارے جتنا ملک کا ریونیوز بڑھے گا، اس کی سب سے زیادہ کوشش ہوگی 2 طرف جائے، ایک تعلیم کے اوپر اور دوسرا ہماری ہیلتھ سسٹم کو مضبوط کرنے کے لیے. شکریہ.